जय धर्मेस। एन एक्स आर्मी चित्रंजन उराँव बआ लगदन। इन्ना नम्है सरना समाज की बारे नू प्रचार नना लगदन और प्रचार नन्ते हुए नम्है समाज नू जो सरना अड्डा नू कानर और सरना की जो विश्वासी रअनर, आर गही थोड़ा एन कत्था और आर गही चर्चा नन्ते हुए एन चाहोन का कि नम्है समाज नू इन्ना बहुत ज्यादा जरूरत है नम्है सरना समाज की प्रचार नन्ना और सरना धर्म की प्रचार नन्ना। तो इसन एन बहुत संग लड़का रअनर दू झन, आर गही परिचय नन्ते हुए और ओन्टा दई रई, अदी गही परिचय नन्ते हुए एन चाहोन का ईर ती अपना कत्थन थोड़ा सा उइना कोशिश नन्दो। तो नीन अपन परिचय तेंगा बाबू। एंगा नामे मनोज उराँव हिको, एन सुसन ता हिकदन। और अक्कुन पढ़ा लिखा रअदय कुछ का? हाँ, पढ़ा लिखा दन, इंटर कंप्लीट नंजकन, फिर ग्रेजुएशन नू अक्कुन एडमिशन नंजका दन। ग्रेजुएशन ना एका कॉलेज ती? मांडर कॉलेज ती। मांडर कॉलेज ती। और अक्कुन सरना समाज के बारे नू, जैसे लड़कर के बारे नू एन्दरा बआ चाहदय कि एका संदेश चिआ बेद्दय लड़करिन, खासकर जोंख़रिन? हाँ, ई लड़कर ले संदेश चिआ बेद्दन कि जे भी समाज नू काम नू होले होरमारिन सहयोग नन्ना लेखा, सहयोग नन्ना चाही। कि जैसे कि पीछे तरफ हटना, अन्ने मा हटना चाही, संगे संगे रहना चाही। जैसे कि बिजोर गुट्ठी कुछ नेकी मेंदरा दिन नलख इट्ठा ननोर, आर गने संगे संगे रओर होले सिखरोर और रखोर एन्दरा एन्दरा लेखा नना लक्कर, जैसे कि जेठे जतरा रई अदी गही विषय नू कुछ अदी गही बारे नू अख़ोर। तो मतलब ओक्कन ती हुरमी सही मनो। हाँ। तो नीन निंग्है परिचय तेंगा ता बाबू, अदी गही एंग्है सूरज उराँव नामे हिको, एन सुरसा पदन ती बआ लगदन। और होरमारिन जय धरम। और अक्कुन नीन पढ़ा लिखा रअदय? हाँ, पढ़ा लगदन। एका क्लास नू पढ़ा लिखा रअदय? अक्कुन, हाँ? 11। 11 नू पढ़ा लिखा रअदय। और अक्कुन लड़कारिन, जैसे सरना गुट्ठिन मल बरनर लड़कर, जोंख़र गुट्ठी, आरिन एन्दर संदेश चिआ बेद्दय? आरिन एम एन्देम बओ कि बरा एम्है संगे संगे चालोत, ओक्कोत, इजोत, मेनोत कत्था गुट्ठिन, फिर बओर कोहार होले आ कत्था मेनोम, आ लाइन नू सिखरोम, फिर बरओम। तो इन्ना जोंख़र गुट्ठी नम्है सरना अड्डा तरा गुट्ठी मल बरनर और नम्है अतरा झुकाव मल्ला। तो इदी के बारे नू एन्दर बआ चाहदय? अदी के बारे नू। नीन तेंगा? ई मेन बात मनी मला एल्चनर तनी सुन्ना। नम्है ई एल्चनर का लज्जे लग्गी। लज्जे लग्गी। हाँ। मेन बात रई कि लज्जे लग्गी। लज्जे लग्गी, कुँड़ुख़र एन्ने लेखा रअनर कि तनी सुन्ना ख़ोख़ा मंजा केरा से थोड़ा सा एल्चनर। एल्चनर और लज्जे लग्गी, मतलब आदत मल लगते चलते। अंदा लज्जे। है मला? तो एन निंगन बआ चाहोन कि नम्है जो जोंख़र गुट्ठी सरना अड्डा नू मल बरनर अदी के बारे नू एन्दरा बआ बेद्दय? नीन अपना परिचय तेंगा पहले। एंग्है बिरसू उराँव नामे हिको, सुरसा नू रअना वाला हिकदन। हाँ, हाँ, और नीन सरना नू कादय नीन? हाँ, चाला नू कादन। चाला नू कादय मला, और जोंख़र गुट्ठी मल बरनर सरना गुट्ठी नू? मल बरनर। तो ए बग्गे लगभग कादर नीन? कादम 10-12 झन रअनर। लेला बिफे को लेला हूँ कालोर? हाँ। तो एकासे लग्गी निमा गे सरना नू? दव लग्गी। और जैसे होरमत काओत होले और अच्छा लग्गो, अन्ने लग्गी। और बढ़िया लग्गो, बा। तो इन्ना नम्है समाज नू बहुत कम सरना तरा, पूजा पाठ तरा कम ध्यान चिअनर। हाँ, तो नीन समाजन एन्दरा संदेश चिआ बेद्दी? हाँ। नम्है समाजन एन्दरा तेंगा बेद्दी? नम्है समाजन बढ़बाना गे हनी उपाय नन्दन तो मानस बढ़ी इतने नन। सहायता दिम मल चिअनर आलर। तो एन बआ चाहोन कि अक्कुन नम्है समाज रई, आ समाज नू एन लगातार अक्कुन एन यूट्यूब के माध्यम नू काम नना लगदन और पूरा नम्है हुरमी देश ता हुरमी ता जोड़रआ लगनर और अक्कुन होरमा की मजबूती ख़क्खरआ लगी रई। तो निंगा गे नीन एरदी कभी गुट्ठी का मल एरदी? मल एरकी अदी? मला। तो इदिन एरकी चिके बाबू, है मला? ठीक है। इदिन एरकी चिके और एरके रोज अक्कुन वीडियो गुट्ठी बना लगी और गोट्टे गुट्ठी जोड़रआ लगनर। और नीन एराय और निमा गे जरूरत पड़रो तो एम बरओम, एमन नेके गुट्ठी। और सिरा सीधा किरकिरा चिके नीन? हाँ। किरकिरा चिके? अबरी सिरा सीधा नू, तो और वीडियो गुट्ठी मल एरकी? मला। अरे बाप रे बाप, बहुत बढ़िया रई, पौन घंटा की रई। नीन का नीन? नीन बाबू एरकी? एन एरकदन। तो अक्कुन लास्ट नू एन बआ चाहोन कि नीन पूरा समाजन एन्दर संदेश चिआ बेद्दर, नीन तेंगा तो? कि जैसे कि अक्कुन ई चित्रंजन मामू जैसे कि एन्ने लेखा नलख नन्तालदस अन्ने मेनोर और बओर जैसे कि चाला जतरा टोंका नू काला काला जैसे कि एतवार ला जैसन कुछ बात विचारना के लिए टीम कमचका रहचा कि छोटा जोंख़र जे रअनर आर कानर कुछ सिखरोर। जैसे कि ई समाजन आगे बढ़बआ ले कुछ शायद 8 बजे, मतलब 9:30 बजे कुछ नंदा, कुछ नंदा तादी के बाद नू कुछ खतरी काली, फिर अम्बरी काली। एन्ने मना लगी मना समाज नू। हाँ, तो नम्है समाज नू ना कुछ न कुछ सिस्टम कमना की जरूरत रई। हाँ। ताकि जैसे नन्ना समाज रई आर गे ओन्टा सिस्टम तो चल रई। हाँ। आर गे कभी लड़ाई झगड़ा आपस नू मन मुटाव मल मनी। हाँ, मल मनोज। हाँ। लेकिन नम्है नू एन्देर मना लगी, ओन्टा नम्है सिस्टम मल्ला। है मला, अदी बारे में एन्देर बआ दे। अदी बारे में। हाँ, सिस्टम के बारे में, सिस्टम बनना चाहिए। जैसे कि आलर होरमर बुझुर भंगर अगर एन्दरा नलख ननर होले ई सब मना सकी। हाँ, हाँ, मतलब कुछ सिस्टम के बहुत जरूरी रई। बहुत सिस्टम मारो ओकना, ओकना जैसे बैठकी गुट्ठी ननर होले ई सब मना सकी, जैसे कभी एन्दरा दिम कत्था बओ होले काला के दू ठो आलर बअना पड़ रई। जैसे कि हर समय जैसे मीटिंग गुट्ठी मना ली, आप तो ठीक रआ ली। अक्कु मीटिंग गुट्ठी मा मनी अमदस होले ई सब एन्दरा नन्ना लग पड़ रई, अदी आ काम हुआ नहीं। अक्कुन नम्है समाज और दूसरा समाजन एरका के बाद में दुख लग्गी कि मल लग्गी? दुख लग्गी। लग्गी कि मल लग्गी? हाँ, दुख लग्गी, लेकिन अक्कु एन्ने लेखा मंजा केरा कि बहुत कुछ अक्कु नम्है समाज चोचा केरा। अक्कु पहले रहचा कि एकदम एकासे बहुत आलर लजरा ली रखन, एन्दरा बाम बआ ली अक्कु रअनर कि हाँ, एम रअदम, एम चाला आलम हिकदम बाकी, उराँव आलम हिकदम बाकी, बअनर एम आदिवासी बाकी, एन्ने मना। बहुत अक्कुन अच्छा लग्गा लगी रई। और अक्कुन जैसे यूट्यूब नीन एरदय नीन? हाँ। तो एकासे लग्गा लगी नीन? कि हाँ, एम कुँड़ुख़म हिकदम बाकी रई, एम अपना जागरूक मंजर लग्गा लगी, है हाँ, आदिवासी जागरूक मंजर केरर अक्कु बाकी रई, एन्ने लेखा लग्गी। अक्कुन जैसे एम बहुत सारे एक्स सर्विसमैन गुट्ठी अक्कुन समाज की मझी नू ओन्द्रा लक्कादन बहुत आलर, तो निमा गे हूँ बढ़िया लग्गो। नीम हूँ साथ चिआ टाइम ख़क्खरो और एन पूरा समाज ता लड़कारिन बआ चाहोन कि अपना बढ़िया से पढ़ाई लिखाई नना और जादे उल्टा सीधा तरह कुद्दना उद्दना की जरूरत मल्ला। उन्दुल सरना नू बरना की कोशिश नना, अदी के बाद नू मला होले एड़पा नू पूजा पाठ नना और खूब पढ़ाई लिखाई नना और नेक और ईमानदार मनते हुए अपना एड़पा नू बढ़िया से सुंदर से होरमर से रआ, है मला? होरमर से सबसे पहले जरूरत है नम्है परिवार नू, समाज नू बढ़िया से रहना की नमगे अख़ना रई, आयो बाबर की इज्जत नन्ना रई, छोटे कोहार की लाज लिहाज नन्ते हुए नाम बढ़िया एड़पा ननोत और बढ़िया समाज ननोत। लेकिन तब होरमारिन निमन हूँ जय धर्मेस और समाज ता होरमारिन हूँ जय धर्मेस।